सोहणी वठी जञ साण बही वञ हेठि लही सोहणी वठी जञ साण बही वञ हेठि लही हेठि लही वञ संदरी सही वञो अर्श मोहम्मद आण बही वञ हेठि लही अर्श मोहम्मद आण बही वञ हेठि लही राज सजाक सुहणा ॾिजाइजो जञ बेजामल अहिड़ी ॾिजाइजो यार पेर लेखारिया पिणीअ जा पेर जा सुकरार मिठन ते मिठन जी कया बारोबार ठाहियां सभई परे बणा हर कंहिं वार पर चिबड़ा अहिड़े चाह मां जो करे न पाणो भार माणे मूंखे ई फकत न बेॾे करे निहार लाहे खणी फिटी कन तॾहिं सुठी कन सरदार तालिब मौला हीअ थिए त कलम वॾा कलतार तव्हां तो सद बार लतूं लाल यार तूं पेरनि खे न पुॼण जा खरासूं खारनि कदमनि खे कुर्ब मां जा फरियूं भाकुरनि मिटीअ हणा पेर ॿई मुंहुं में मोहबत छॾ तॾहिं मुंहिंजो मुंहुं मथे थिए अचो इलाही चओ खन मुमकिन आहे मूं रुॻो मूंखे चुनियूं ॾियनि तालिब मौला ईअं थिए त क़िस्मतूं खुलनि भली देह ॾिसिन पंहिंजे लालण वटि लतार गरीब मुमेत आहिनि मुर्गे बजाए बाजीब आकनड़ो पोथड़ो हू निर्मल पाप नजीब वट के चढ़े मोहनिया जो चीज कीअं करीब पर समझो आसरे लालण आहे लतीब चङो ई चङायूं करे हाकम साईं हबीब तालिब मौला किथे ऐं किथे मोहब मुजीब हू हमेशह हबीब झुकी जोर विझे थियूं पर कम इंसाफ़ अमीन थी कुलनि ते गुज़ार में वेही पंहिंजे पाण जा खोला के गुलाम त सच पच सुठी थी करे रुगी ऐब पसाम पंहिंजे उणाई जो जॾहिं पता पियाम त पंहिंजे मरम मुसीस छॾण जॾहिं सोचा में तालिब पारां पाण खां पोइ सवे साल पुछा में जवाब हेसियाम त जुती जोड़ विझे थियूं राज सजाक सुहणा ॾिजाइजो जञ बेजामल अहिड़ी ॾिजाइजो कॾहिं बि न वही कंहिंजे कान बही वञ हेठि लही कॾहिं बि न वही कंहिंजे कान बही वञ हेठि लही हेठि लही वञ संदरी सही वञो अर्श मोहम्मद
आन बही वजहे लही मेरा जुमार हलिया हबीबी कदम चुमे चुम जाए बरीबी पे पयूं मिलन थिए कानून पेर बोतन वतन महागियूं पिण सस्तियूं जुड़न सवेर ताल बमौला चल पऊं ये तूं चवन हेर ते जंहिंमें जानीअ पेर आब चुकी हो आसियूं पर थोड़ी दिसूं पेर में आने ॾिसण अमीर लुच लांबे लोटिया ऐं पाइनि पीर फ़कीर उहे दिसूं असुल खां बेशक में हकीर पवे पिणीअ जे पेर में ते साई पे नज़ीर तालिब मौला हिन लाइ सा निकिरल थिया नीर कजे का तकबीर ते जुती जानीअ जी थियूं सुभान अल्लाह भारत माता की हल्की मथे हथ पवे पिणीअ जे पेर में त झुकनि था घट जुती जानीअ जी थियां त केस न मुंहिंजा मट करे सदके थी वञनि जाम वॾाई जट तालिब मौला वांगुरु कई था न खट हू तस्ल तारे साब मां चाहे छपर खट किथे कल जूं छट किथे तज़ार पिणीअ जो आयो तालिब मौला तलब में तहसिल कई पेड़ बड़े पीर पीर खे प्यार लगी पतेड़ किथे चिल बिलन चेड़ किथे पाण पिणीअ जो आयो उते कंहिं कुल्हाओ अचियो तूं जज़्बातूं झुकनि जन खे आर उतों थिए हेठि रही कुछो पवनि पर जेके उते झुकिया साजब माया अथनि महबूब वञी सघा जॾहिं मथे मक़ामनि आयूं त जुती लाहियूं या इहो ख़्यालु हुयो त कन पलाओ कन ते ऐं हुकुम ई मिलनि जान बचती न लाहिजे मत पेर उघारा अचनि वञी पहुचा तोड़ ते छा प्यारनि ते गारनि तालिब मौला पीर चवां छा जुती जान कनि जे जुती थिया तॾहिं छा खपे खटा ॿिन्ही जहाननि जा पोती छा पियनि था जुतीअ शाज़ीम ते आयो मेरा जो मार हलिया हबीबी कदम चुमे चुम जाए बरीबी लख मज़ा बनी मार बही वजहे लही लख मज़ा बनी मार बही वजहे लही बन संदली सही बनो अर्श मोहम्मद पान बही वजहे लही मां उन ज़रूरत मूसा
या कुल कऊं दे कर्ज चुके सिर लवाया आख सफा तेरी चुमन चुके फिर अर्श खुदा का आया पूरल जवाब कुत्ती का तख्ता क्या हाल कुत्ती फरमाया कुतिया था आसुर में बंदा मैं जाके सरबन भायुम अबल हम बकरी दसन दा चमड़ा बल हथ का साई दया आयो में आओ दरा धरा तक में कब खान होता है पायुम गैर दसारण चालन किते उस्ताद नमक छिणकायुम जिता छे मसाले मलदे बनो बाले विच उही कुनाल ते आयुम जॾहिं गोटे काठन कुनाल ते विच वल अॾे ते शान चङो आहे जॾा रंगी रंग चढ़ंदी काबिल कम आ रंगी रंग ते हवायुम इतनी मुश्किल ते बाद वल चादर दुकान ते आई दुगला के नाल टुटो ने पे हथ तन अंग अंग करवायुम तो सिया लखवारा झलके तने शक्ल चुटी चाय काल बीमार मिलन चहले ले पैदले ही टांग सतायुम चल अरबी के पैर से पूरी आवाही खेप से फुलायु जदा कर पसंद साईं कस में पाया सब शान चाहूं पायुम ये कारण मियाँ बख्ता अर्श अज़ीम से ये आवाज आयुम से शुक्र मनायुम में आयो मां उन जुलत मूसा ले आओ हे बीसे आओ वटिया हाण जो हाण बही वञो हेठ लही वटिया हाण जो हाण बही वञो हेठ लही वञ संदरी सही वञो अर्श मोहम्मद हाण बही वञो हेठ लही सोहणी वठी जन साण बही वञो हेठ लही जान तो खुश थी जहरे नमूने तू तो महेश्वर जहरे नमूने असा लिख वही बात खान बही वञो हेठ लही लिख वही बात खान बही वञो हेठ लही वञ संदरी सही वञो अर्श मोहम्मद हाण बही वञो हेठ लही सोहणी वठी जन साण बही वञो हेठ लही